नमस्ते प्रणाम। हम आप सबके छोट भाई नारायण निराला। तो फिर से एगो गाना के बारे में हम चर्चा करे आ गल बनी। लागत है कि ये साल में दशहरा में हर जगह हर पंडाल में पवन सिंह के गाना बाजी। तो जी हाँ दोस्तों, हम बता दी कि लगातार देवी भोजन पवन सिंह के आवते रहता। जौन एगो गाना ट्रेंडिंग सेक्शन में ट्रेंड करता। जौन गाना के बोल बा दुलरी मायरिया। ई गाना यूट्यूब पर 3 नंबर पर ट्रेंड करता। ई एल्बम वेब कंपनी से आई बा। ई गाना बहुत ही अच्छा बा। भाई लोग नइखो लो सुन ले तो जाके ई गाना के सुन सकता रहो। और ई गाना के लिंक अपना यूट्यूब के डिस्क्रिप्शन में डाल देले बानी। ई गाना लगभग 4 दिन में 39 लाख व्यूज आ गइल बा। ये गाना के बहुत अच्छा रिस्पांस मिलता। ये गाना ट्रेंडिंग नंबर 3 पर ट्रेंड करता। तो हम बता दी कि ई गाना के राइटर रुशान सिंह विश्वास और ये गाना के म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह और ये गाना में काम कैले बाड़ी जौन एक्ट्रेस के नाम है चांदनी सिंह। हम अपना यूट्यूब पर ऐसा ही नया नया गाना के अपडेट लेके आते रहनी, आगे भी लेके आएम। तो भाई लोग वीडियो अच्छा लगल तो लाइक कमेंट शेयर जरूर कर लो। और गाना के नहीं खोलो सुन ले तो जाके सुन लो। वेब कंपनी म्यूजिक पर ही गाना 4 दिन पहले आ गई बा। हमारा यूट्यूब चैनल के नाम है बिहारी शायरी मस्ती। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।